जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आज हे शनिवार, अउ मरावी देखो घर में हे, सॉरी, काम में गे रहिसे संगवारी हो। तो मरावी जी ड्यूटी ले आ चुके हे, आज जल्दी आथे, आज के दिन जल्दी से आ जाथे संगवारी हो। अउ ना एती ना बहुत ज़्यादा मात्रा में गर्मी हे संगवारी हो, एकदम ना गर्मी से 2-3 दिन से हो गए, एकदम ज़्यादा परेशान हन। पता नहीं हमन के आवाज़ आथे कि नहीं, वो करथे तो संगवारी हो। देखो हमन ना, का कही जी, मीशो से कुछ ऑर्डर करे रहेन घर के लिए, है ना, तो ओपन करके दिखाबो। दोनों एक साथ आ गिस संगवारी हो, तो मैं बहुत खुश हूँ। काबर के मतलब 25, 26, 27 कही ऐसे कुछ बतात रहिसे, तो अचानक से फोन आइसे, तो वही देखो संगवारी हो, दो ठो आए पार्सल, एक ए अउ एक ए। तो चलो ओपन करबो, तो काला ओपन कर दीजिए। तो मरावी जी ओपन करत हे संगवारी हो। खोल के देखो। तो संगवारी हो, ये देखो मरावी जी निकालत हे। ये वाला ओपन करत हे। पूरा ओपन करत हे। ये देखो संगवारी हो। कैसे लगी थी? ये दे हवा करे बर लाइट गोल नहीं करनी। ये देखो संगवारी हो, हवा करे बर, काबर के लाइट वगैरह नहीं गोल होता, तो मैं पुट्ठा ज़्यादा फोन करके हवा करे बर। तो फ्री में मिल गया पुट्ठा, फ्री में नहीं होगा, सामान मंगाए तब मिल गया। इसे भी काटो ना, निकलेगा नहीं। तो ये देखो संगवारी हो, ये है संगवारी हो फ्रिज कवर। हमन ना फ्रिज कवर मंगवाए, काबर के पूरा डस्ट वगैरह होवत हे पूरा सीजन से। अभी मस्त है, ये देखो, ये अच्छा ही आए संगवारी हो, क्वालिटी तो अच्छा ही है। आप कैसे लगे थे आपको? बहुत सुंदर लगा संगवारी हो। देखिए, ये फ्रिज कवर है, फ्रिज। हाँ, फ्रिज का कवर है। मुझे बहुत अच्छा लगा, आप लोग को भी अच्छा लगा तो लाइक कमेंट जरूर करिए और शेयर भी करिए। सब्सक्राइब करिए, फिर जाते बोले कि ये देखो संगवारी हो, ओना में बिछाए वाला है। ये जी, फ्रिज के ऐसे नीचे की थी ना, वहाँ बिछाबो। देखिए संगवारी, ये देखो, कैसा लगा जरूर कमेंट करिए। बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, बहुत ही मस्त है। और ये हरे वो पकड़े वाला ना जी, ऐसे की लगी है, जैसे करके। ये देखो मरावी जी हा बतात हे, दिखात हे आप मन ला, और आप मन कमेंट करू मरावी जी बर। हाँ, ये भी है। और जैसे देखे रहे संगवारी हो, वैसे सेम आए हे, हाँ, है ना जी? सेम टू सेम, कलर भी सेम है। प्राइस के अकॉर्डिंग एकर, का कहते जी, एकर फैब्रिक भी अच्छा है, है ना? कपड़ा भी एकदम कि मस्त है, अच्छा है। प्रिंटेड है, जैसे मंगाए वैसे ही आए हैं। तो मरावी जी लगाही, तो मैं ब्लॉग शूट करूँ, तो आप मन देखो मरावी जी कैसे लगा, है ना? तो चलो, अब एक ठीक है, तेरा ये दूसरा ना मैं यहाँ करत हूँ, है ना? ये काय संगवारी हो, तो आप मन ब्लॉग में बने रहो, तो पता चले ये काय का। ये देखो संगवारी हो, ये हरे नाइटी, मैं नाइटी मंगवा रहे हैं अपन लिए, बहुत ज़्यादा मात्रा में गर्मी है तो चलो, खुद मरावी जी में पसंद नहीं आती है। संगवारी में पसंद नहीं आती है तो, हैं? अब एला ओपन करके देखबो संगवारी हो, कैसे निकलथे, है ना, पता चलही अकॉर्डिंग। ये देखो संगवारी हो, मोला तो अच्छा लगत हे। ये देखो, कॉटन कपड़ा है, छू के देखना चाहिए। कॉटन कपड़ा है ना, ये ये देखो संगवारी, ये ना कॉटन कपड़ा है, कॉटन फैब्रिक है, एकर कपड़ा बहुत ही अच्छा है, सॉफ्ट कॉटन है, हाँ, मस्त अच्छा है संगवारी हो। देखो, गर्मी के लिए ना डेली यूज बर, मतलब कि पहने बर बहुत ही अच्छा है। एकर यूज करे म पता चलही संगवारी हो, मोला तो अच्छा लगा एकर फैब्रिक। चलो, कैसे लगे? है ना? और एक है, दूसरा है, दो ठो मंगा रहे हूँ मैं, हाँ, मतलब कि संगवारी हो, मतलब कि दो ठो रहिस एमा, तो वही दोनों ले ऑर्डर कर रहे हूँ, दो ठो मंगवा रहे हूँ। सिंगल वाला नहीं मंगाए था, दो ठो मंगवा रहे हूँ। मोला तो कपड़ा ह अच्छा लगत हे, मतलब कोई मेर जगह में छेद वगैरह भी नहीं है ना, तो वो अच्छा लगत हे। कैसे लगत हे, है ना? एल, एल। इसमें जेब नहीं था, फ्रॉक ना, इसमें जेब था, तो सिंगल पीस में आता। हाँ? ठीक है ना? इंटरलॉक है। ये देखो संगवारी हो, अच्छा है फैब्रिक, अच्छा लगिस हे। ये हरे नाइटी, मोला तो अच्छा लगिस हे भाई। मतलब कि प्राइस के हिसाब से एकर कपड़ा भी अच्छा है और सब चीज अच्छा है संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस हे दोनों नाइटी और एक ठो कवर है, तो कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और चल मरावी जी, चल जी, वहाँ फ्रिज को कवर लगा के कर दे। तो चलो संगवारी हो, चलथन, चला। तो चलो संगवारी हो, हमन ना फ्रिज में लगाबो कवर ला। तो बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो। जेमन सब्सक्राइब नहीं करे हो परी सीजी ब्लॉग ला, जाके अपन सब्सक्राइब कर लो और शेयर करे ला झन भुलाहा संगवारी हो। हाँ, ठीक है। हाँ, लगा ना इसको पहले। हाँ, हाँ, ठीक है। इधर चम्मच वम्मच ऐसे कोई किसी को रखने के लिए। ठीक है, अच्छा लगा ना? ये देखो संगवारी हो, कुछ इस तरह से दिखत हे। आप मन ला कैसे लगिस हे, आप कैसे कमेंट करके बताओ। और ठीक है भाई, चलो। तो इसको मैं प्रिंट को इसमें बिछाने के लिए अम्मा। हाँ, ऐसे। एक ठो कनेक्शन कर दो, फिर एक ठो बना कर दो। तो ये देखो संगवारी हो, मस्त लगत हे। दूध में भी रखना पड़ेगा। ये देखो संगवारी हो, आप लोग कैसे लगे, कमेंट करके जरूर बताना। और ये देखो कवर। तो संगवारी हो, ओकर बाद मैं करा धोवत हव बर्तन। शाम के समय हो गए संगवारी हो, तो बर्तन ला साफ करना भी जरूरी है। तो जैसे कि आप मन देख सकत हव, मैं है ना संगवारी हो, एकर बर्तन धोत रहे हव। मरावी जी कुछ बात कर रहे, तो पसंद बात भी करत रहे संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मैं बर्तन वगैरह धोवत हव। तो संगवारी हो, अगर वीडियो आप मन अच्छा लगत होही तो जल्दी जल्दी आप मन शेयर कर दहू, लाइक कर दहू, है ना, और बेल आइकन घंटी ला बजाए ला झन भुलाहा संगवारी हो। तो चलो बने रहो हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गया, बहुत ज़्यादा मात्रा में गर्मी है संगवारी हो। तो देखो नाइटी ला जैसे ही मिलिस हे, रिसीव होइस हे, वैसे ही मैं नाइटी ला पहन ले हव संगवारी हो। सूट पहने रहे, सूट निकाल के मैं एला पहन ले संगवारी हो नाइटी ला। और गर्मी कुछ ज़्यादा ही भयानक है संगवारी हो। आज ना दोपहर में बहुत ज़्यादा मात्रा में गर्मी करे है। देखो पूरा पसीना मन चिकचिक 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 आवत है। तो चलो संगवारी हो, आज के ना ब्लॉग बस अत्ते तक ही रही। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और जेमन सब्सक्राइब नहीं करे, तेमन ज़्यादा के जल्दी जल्दी परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।